अरे कौन है रे? अरे फौजदार गणे से मूर्ख बानर को धर लोग लाए दरबार धरलु आगे जय कोन बाल देलो नी आगे तार पछे तमर लंका गड़ के नारगार करता लागे तुम्हें की कथा कहिलो से लंका प्रकुल की परि ध्वंस करिगला। अरे जाओ बे, अरे जाओ बे, बानर को बंधन कर रखो सुली गुली फेंच रे मूर्ख। जीवन के आगे हमर एनर्जी के कम लागे हमर एनर्जी के कम लागे हमर आगे टिया टिया मारू छी बुसु आटा आगे मिस्त्री भाई सुनिए तो से मूर्ख बानर को अंदर रखो जीव जाए अरे सीता को अशोक बने रखी मो पाठराणी करि पारले नाही ता बने एका बानर आसी मो लंका पर को नार खार करि गला। की आश्चर्यर कथा भाई। सीतापति रामचंद्र होचंती देववंश जन्म से धरुधारी भावे जगत विख्यात। तुमे सीता को रखिले निश्चय हमर विपद घटिबो। आमे समस्ते राम हस्ते नाश जीवा भाई, आमे समस्ते राम हस्ते नाश जीवा। तेणु सीता को फेरई देले आम समस्त मंगल है भाई, आम समस्त मंगल है। तू की कथा कहलु रे, तू मो निज भाई आशा भोग करू बारंबार राम सपक्षे जुक्ति भाड़ुचु मो शत्रु जदि तो मित्र हुए ताहले अरे ताहले तू राम पास चली जा भाई। मो कथा रक्षा करतु भाई, पर अनुताप करिबो सीता को न फेरिले हमर मंगल अमंगल हेबो भाई। रामचंद्र निश्चय हमको मारी सीता को उद्धार करिबे रे मोर भक्त रही तो कथा कथा तू सुनिबिनी। अरे चली जा, अरे चली जा कहती मो राज्य चली जा। भातृद्रोही हेलु राजद्रोही हेलु राजर बाहरी जा रे राम सपक्षरे कहिलु काखी की राम पासे चली जा रे राम सपक्षरे कहिलु काखी की राम पासे चली जा रे। अरे चली जा, अरे चली जा मोर राज्य के अधिकार नहीं। इच्छा करी सीता आनी चोरे रानी करबा मना करू तू ही आर तू की। अरे मते रानी करबा मना करू छु आर तू की। इच्छा करी सीता आनी चोरे रानी करबा मना करू तू ही। राज्यवासी मते करंती प्रशंसा, राज्यवासी मते करंती प्रशंसा तू की भाबिल आसारे। भातृद्रोही हेलु राजद्रोही हेलु राजर बाहरी जा रे राम सपक्षरे कहिलु काखी की राम पासे चली जा रे। भाई तुमको कोठी प्रणाम करूची भाई। सीता को फेरई देले आम समस्त मंगल हो भाई, आम समस्त मंगल हम रे निर्पथ
बारंबार मते करू अछु मन पळेई जारे न रहु ठिकणा अरे चली जा मो राज्य तोर किछि अधिकार नाही बारंबार मते करू अछु मन पळेई जारे न रहु ठिकणा दानव कुळार कुळंगार तुही दानव कुळार कुळंगार तुई पदाघात खाई जारे भातृद्रोही हेलु राजद्रोही हेलु राजर बाहारी जारे राम सप करे कहिलु काठी राम पासे चली जारे मते पदाघात करदेल भाई मते पदाघात करदेल जेबे मो कथा रहिले नाही जेबे जाउछि भाई ए राज्य छाड़ी चली जाउछि ताहले जाउछि भाई ए राज्य छाड़ी चली जाउछि हाँ तू छोड़ जा हाँ राज्य किसी का अधिकार नहीं आगे छोड़ जा पुत्र इंद्रजित मूर्ख विभीषण राज्य छाड़ी पळेगला जीवा हमें हमें राज्य साधन ताले चलंतु पिताश्री जीवा पुत्र चलंतु हे रघुपति मु एक नुआ कथा शुणिबा पाइछि रावणर भाई विभीषण रावण सफल करी तुमको सड़ पशिबा बाहर अनुमति भिक्षा करुछि मु भाबुति विभीषण तो आम शत्रु रावणर भाई से कि कारण आमको सड़ पछुछि तार गुप्त रहस्य जानिला परे आपण शरणागत हेबे हे मित्र विभीषण तो परम शत्रु रावणर भाई से कि कारण आमको शरण पशुति समस्त तार गुप्त रहस्य जानिला परे तार शरणागत हेबा हे प्रभु मु लंकापुरे गला बेले सीता देवी को फेरई दवा पाई विभीषण रावण को अनेक बुझेइथिले सीता माता लगी आम सबकेर जुक्ति बाड़ीबारु रावण विभीषण को राज्य बाहर कर तेणु आपण ताकु ग्रहण करनी प्रभु तेणु आपण ताकु ग्रहण करनी तेबे चाह बाबू हनुमंत विभीषण काणी दर्शन करा अपराध कर शरण पशिले निश्चय क्षमा मिले बेगे जाई विभीषण को स्वागत कर नहीं आस ताहेले आबे जाउछि प्रभु विभीषण काणी दर्शन करौछु আজি মহামিলন আজি মহামিলন
राम पादे शरण पशिबे विभीषण राम पादे शरण पशिबे विभीषण विषानंदन रावण भाई सीता जुति लागी हेला भद्रोही विषानंदन रावण भाई सीता जुति लागी भद्रोही रावणर कहानी जानिबे रघुमणि रावणर कहानी जानिबे रघुमणि राम को कहिबे गति गति करि विभीषण राम पादे शरण पशिबे विभीषण हे प्रभु रघुकुल तिलक आपण चरण कमल मु शरण पशुची प्रभु आपण चरण कमल मो आत्मा समर्पण करुछि मते क्षमा दे आश्रय दियंति प्रभु मते आश्रय दियंति हे रघु राघव घेन मो शरण रक्षा कर प्रभु नारायण हे रघु राघव घेन मो शरण रक्षा कर प्रभु नारायण रक्षा कर प्रभु नारायण आखे दयाली थी प्रभु रघुपति आखे दयाली थी प्रभु रघुपति राजा तड़िला से रावण हे रघु राघव घेन मो शरण रक्षा कर प्रभु नारायण रक्षा कर प्रभु नारायण हे रघु राघव घेन मो शरण रक्षा कर प्रभु नारायण रक्षा कर प्रभु नारायण रावण छामुरे जागी मु कहिली सीता फेराइबा प्रस्ताव रखिली
ରାବଣ ଛାଉରେ ଲାଗି ମୁଁ କହିଲି ସୀତା ଫେରାଇବା ପ୍ରସ୍ତାବ ରଖିଲି ମାଡ଼ ଦେଲା ମତେ ସେ ରାବଣ ହେ ରଘୁ ରାଘବ ଘେନ ମୋ ଶରଣ ରକ୍ଷା କର ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ରକ୍ଷା କର ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ। उठब विभीषण तुमर शरण रक्षा कली जेबे तुमे रावणर शत्रु हेलो ताहेले कह बाबू लंकार समाचार रावण कौन विचार करुछि तार सैन्य केते तार पराक्रम केते। हे प्रभु रावण मोर ज्येष्ठ भाई होथिले भी से अधर्म पकरे बड़ी रहिथिबारु से मोर परम शत्रु मु चाहे पापर विनाश महापापी रावणर मृत्यु भेद कथा तार सफल वार्ता कहूची प्रभु आपण निश्चय रावण विनाश करी सीता को उद्धार करिवे तेबे कह बाबू पापी रावणर सकल वृत्तांत जानिले मु मोर सीता को उद्धार करि पारिबे कहूची प्रभु कहूची। सुन प्रभु रावण पारता सीता आनी बाकू नाही चिंता सुन प्रभु रावण पारता सीता आनी बाकू नाही चिंता सीता आनी बाकू नाही चिंता। তিনি পুরে জয় কলে তিনি পুরে জয় কলে মহাযোদ্ধা শুন প্রভু রাবণ পারতা সীতা আনিবাকু নাহি চিন্তা সীতা আনিবাকু নাহি চিন্তা। যেতে বড় পরাক্রমী হেউ সে রাবণ নিশ্চয় তুম হাতরে হইব মরণ বুঝিলে প্রভু যেতে বড় পরাক্রমী হেউ সে রাবণ নিশ্চয় তুম হাতরে হইব মরণ ধর্ম রক্ষা দিয়ে শিক্ষা ধর্ম রক্ষা দিয়ে শিক্ষা উদ্ধারিবে সীতা শুন প্রভু রাবণ পারতা সীতা আনিবাকু নাহি চিন্তা
ନାହିଁ ଚିନ୍ତା। ভাই কুম্ভকর্ণ করে স্বর্গে পরাজিত, মহাপরাক্রমী তার পুত্র ইন্দ্রজিৎ। ভাই কুম্ভকর্ণ করে স্বর্গে পরাজিত, মহাপরাক্রমী তার পুত্র ইন্দ্রজিৎ। পুত্র পরি সমসরি, পুত্র পরি সমসরি নাহি যথা। শুণ প্রভু রাবণ বারতা, সীতা আଣିବାକୁ ନାହିଁ চিন্তা, সীতা আଣିବାକୁ ନାହିଁ চিন্তা। রাবণ যেতে বড় পরাক্রমী ହେଉ ନା କାହିଁକି, ମୁଁ ମୋର ତିନି ଭାଇଙ୍କୁ ରାଣ କରି ସତ୍ୟ କରୁଛି। ରାବଣ ସ୍ୱର୍ଗ ମଞ୍ଚ ପାତାଳ ଲୁଚି ରହିଲେ ବି ନାସିବି ରାବଣ, କରିବି ସୀତା ଉଦ୍ଧାରଣ। ଲଙ୍କାରେ ହେବ ରାଜା ବିଭୀଷଣ, ଆଜି ଆଜି ଲଙ୍କା ଗଡ଼େ ବିଭୀଷଣକୁ ରାଜ ଅଭିଷେକ କରିବ। ଏହି ନିୟ ଲଙ୍କାର ବିଭୂତି। ରାବଣ ମରିବା ପୂର୍ବରୁ ହେଇଗଲ ତୁମେ ଲଙ୍କା ଅଧିପତି। हे रघुपति, विभीषण षड़ पशिलु ताकू लंका को देदेल। रावण षड़ पशिले आपण कौन देवे प्रभु, आपण कौन देवे? हे मित्र, रावण षड़ पशिले ताकू मोर अयोध्या राज्य को देदेवी। रावण मरणक चाहूँ ना शरणक चाहूँ, यार सठिक खबर जानवा गले अंगद को दुथर पठेबा पड़ो। तेज चलतु स्वर्गे अंगद ठार बार्ता पाई लंका यात्रा पाई बानर सेना सजीव। तेज चलतु प्रभु, तेज चलतु।
কুম্ভকর্ণ বিজেপি সর্বানন্দন কুম্ভকর্ণ কুম্ভকর্ণ বিজেপি সর্বানন্দন কুম্ভকর্ণ আরে করিও সুর ভজন বেগে শয়ন ভুবন কুম্ভকর্ণ বিজেপি সর্বানন্দন কুম্ভকর্ণ বিজেপি সর্বানন্দন কুম্ভকর্ণ মাতা অটন্তি রাক্ষসী পিতা অটন্তি সন্ন্যাসী ভয়ঙ্কর রূপে আসি দিয়ে খিলি খিলি হসি ভয়ঙ্কর রূপে আসি দিয়ে খিলি খিলি হসি আরে মহাকায় যাবদন মাতা কর রূপ গুণ কুম্ভকর্ণ বিজেপি সর্বানন্দন কুম্ভকর্ণ বিজেপি সর্বানন্দন কুম্ভকর্ণ জ্যেষ্ঠ ভাই লঙ্কেশ্বর আদেশ হেলে তাঁকর ধরিবি অস্থে মুক্তর কাহাকু মনাঘি ভয় ধরিবি অস্থে মুক্তর কাহাকু মনাঘি ভয় কুম্ভকর্ণ বিজেপি সর্বানন্দন কুম্ভকর্ণ বিজেপি সর্বানন্দন কুম্ভকর্ণ আরে নাম আমার কুম্ভকর্ণ মা তমর নৌকসী পিতামর সন্ন্যাসী মু ব্রহ্মাঙ্ক ভর পাই আমিষ ভোজন করে দিন রাতি মো কাম হেলা খাইবা এবং শোইবা বর্তমান মো ভোজন শেষ হয়ে গলানি এণিকি মো শয়ন করে আরে পরিচার গণে আরে যাবে তুমি মু শয়ন করুছি যুবরাজ আরে তাহলে আমি যাচ্ছু ধানবাসনী গ্রামর সুরশির
আসা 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 আলে সমারি জুবে চপরি আলে সমারি জুবে চপরি রাবণ রাজার ভাইকে উঠেও সৌমিশি করি রাবণ রাজার ভাইকে উঠেও সৌমিশি করি আলে বুধবারি জুবে চপরি আলে বুধবারি জুবে চপরি বড়পেটা টাকা ছয়লা আছে না গরি গরি বড়পেটা টাকা ছয়লা আছে না গরি গরি হে বাবা কেনে দিবাছে এটা এটা হয় আমি রাবণর তার বড় ভাই শান ভাই হ্যাঁ রাবণর ভাই কুম্ভকর্ণকে উঠে কিছু জায়গা ওহো এলে তাকে মানে কাই টাকা জানলাস এটা মনকে হয় এটা মনকে আমি জগবালি জগবালি কেনতা এমন হ্যাঁ घरवाली গরবালি लेटर हिसाब कर वक्त संभालू आती उनके সকলা টকলা सकला टकला ই বাজা বালা আমি মরেগা আশারে ঠিকই মানে আশা আশা বি গেছা কেনতা এলা লোড়া কাই বাই গনেছি खालवास कोसे कांदा ইটা এক করতা এ বাপমন आज्ञा এ দে তুম কেনতা মনুষ পিলা উঠাবার ছাড়ি করি মাঝি টুক মন গুটাইবার তিয়ার লাহনি हिमन के काय का चालला राजा आज्ञा এ हिमन के काय का चालला राजा এই তুমি ইলে বুলাই তেরে বাসকে উঠাইবা তোমার মোর আমি সব মাঝাটিটা না এই মরিয়া চেমটা উঠলা মারে ये मोरिया अपने मोरला हां চেমটা উঠ মার Lamta ko chapi na suna. इसका कारण नरेंद्र मोदी আশাই বেটা আশা এই টুকি বেটা আশা হাজারে আশা উঠা আশা হ্যালো ওই Loda. কেনে জিবারে কোন বাটে ओए बाटे पोला रोक के
আসার তো কি বল কেনে হে হে যুবরাজা তুমি হন্তি সইলে শিখি হে আলে উঠা যুবরাজা তোমার ভাইকে কায়েলে বিপতি পড়লা ছনে আলে উঠা যুবরাজা উঠা গায় তুমি বড় বড় ঘর বেটা আলে উঠা যুবরাজা উঠা গায় তুমি বড় বড় ঘর বেটা আলে উঠা যুবরাজা উঠা গায় তুমি বড় বড় ঘর বেটা বরস খালে সইরে বাত মাইজি পিলাকে ছাড়ি পিলা তো কি বলে কোনটি হইছি দইব দেইছি গড়ি তবে এন্তি সইলে শিকি মাইজি বাবু। লগে মুনুস কট লগে আর পিলাটি কি খজি বলতে রে বাতে খালি পিলাটো কি নিয়াত নে না বাবু বরস খালে সইরে বাত মাইজি পিলাকে ছাড়ি পিলা তো কি বলে কোনটি হইছি দইব দেইছি গড়ি রাবণ রাজা আদেশ করলা রাবণ রাজা আদেশ করলা ছুতে দিবস খন্ডা দরি গায় তুমি বড় বড় ঘর বেটা আলে উঠা যুবরাজা উঠা গায় তুমি বড় বড় ঘর বেটা তুমি বড় বড় ঘর বেটা তোমার সঙ্গর বাবু মনকে উঠি করি ছনে দেখা আই মনে থেকে পিলা পাইলে দুই তিনটা লাগা সতে যুবরাজা সতে কার করে দুইটা কার করে তিনটা তোমার সঙ্গর বিবাহ হেলা লোকে তোমকে আগা গোটে কমিশন নাই দেখানি তুই না জানিস রে লোড়া মুরটি খায়া তুই যা তুই কুছ ये उठे गया मुर्गी खाया तमर संगर बाबू मान के कुटी करी छने देखा आय मन तक पीला पाइले दुई तीनटा लाका रावण राजा डाक्सिया छे रावण राजा डाक्सिया छे मागिते सिकिना पाछाओ तुम्हें बड़ बड़ घर बेटा आले उठा जवा राजा उठा का तुम्हें बड़ बड़ घर बेटा तुम्हें बड़ बड़ घर बेटा কেনতা করব যতকি উঠাইলে বিছা না উঠিয়েছে
যাই দেখা ছাবল তো মাজা ছাবল আনকে যার লোড়া মুরডি খায় মন লোড়া যা ছাবল আনা যা সাবলা না রে লোড়া যার মুরডি খায় উল্টা বুঝু সামান জিবি চো মামা সাবল আমকে লোড়া কেনে গলা এ টুরা হ্যালো গাইস এ বাবু মনে তুমি কেনতা উঠাইবা বাটে নাই কি তুমি উঠবা বাট নাই এ আলে উঠে দেখা আসার টকি বলা আসা ফুকা আসা रोज परिचार करे मते उठैलो काई की अरे मते उठैलो काई की तमर एड़े साहस किबे कुंभ फर्न को उठैबो मते खाइबा दियो अरे मते खाइबा दियो मते काई को उठैलो ये देखे खा ये के खा मोके किछि ना करे मोके किछि ना करे ଆଜ୍ଞା ତମ ଭାଇକେ କାଇ ଗୋଟେ ବିନତି କରଲାଛେ ଓଏ ଆଜ୍ଞା ବିଦେଶ মিস্ত্রি আইগা अरे मते काई को उठैलो ଆଜ୍ଞା ତମର ଭାଇକେ କାଇ ଗୋଟେ ବିନତି ପଡଲାଛେ ବନେ ଏତାର ଲାଗି ତାକେ ଉଠେ আনা পটা ফোন अरे मते खाइबा दियो बे এ লোড়া কাই বললা এই খাইবাটা দিয়াস বলছে তোকে সালনি রাখছি বন যা কাজল কো দম লাগবে নতো কো মার দিবি বিদেশ কার এই মার দেবে মোকাল পেট धर्म के लाज नहीं ने এ তে রাজা একে খা এলে अरे तुम्हें मन जाओ बे अरे तुम्हें मन जाओ बुआ सुची ওইলে কলে এক কাই বড় মেসে আজ্ঞা এবে চুচা জো ভাই अरे जाओ तुम्हें হ্যাঁ এলে তো পড়া পড় কিনা থাকাই কেনতা করবারা যেটা কে তাকু চনা লিয়া কে নিয়ে যাও তুমি এটা মোকাল পেট বুঝি পারলে কি अरे जाए एथर जाए मो भाई को निकट
ଆରେ ଏଥମଳ ଯାଇ କୁମ୍ଭ କଣ କରୁଛି ଭାଇ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ କଣ କରୁଛି? ମହାରାଜ আইছে আগে আইছে চিন্তা নাই করাই মই বলছি কিলকুতে পড়ে বাচ্চা আমি নাই পড়ে আমি এন্টা মানুষ নাই এখন যারা বস্তরে কম যায় এই ফরজারগা ভাই কুম্ভকর্ণ কোথায় আনলো কিনে? আইছে আগে আরে শীঘ্র ডাকো। বেগে বেগে ডাকো ভাই। मोर प्रणाम करतु भाई कुंभकर्ण घर कौन घटुची कौन चलछि कहार असुविधा सुविधा जानी पारलु ना कि खाली पेट भरी खाइलु दिन राति सोइलु আরে হে কি রীতি তো? भाई करिबि कोन ये तो विधाताकर अभिशाप मु कहिले कोन हबो आउ तुमे कहिले कोन हबो अरे छाड़ से कथा वर्तमान तोर कोन घटती कह भाई मु करिब तार प्रतिकार ঝুমকা মারগো লোক নিয়ে তখন ঝুমকা মারগো লাগবে সে বলবে আছে মারগো লাগস अरे भाई कुंभकर्ण এ ভাই কুম্ভকর্ণ मु हरि राम पत्नी सीता को चोरी इहा जानी राम आसिला लंकापुरी सकल बानर सेना को धरी युद्धरे मत्सेना सदर कुमारी मो उपाय जाउछि सरी तेणु तते निद्रा भंग कली रणपुर अग्रसर हेबो प्रस्तुत होई जा बाबू आ विलंबन न कर ना भाई ना मु कथा रामक विरोध रे युद्ध करिबि राखी अरे राम के चिन्हि पारलो नाखी अरे राम के चिन्हि पारलो नाखी सीता के चिन्हि पारलो नाखी सेई जगत जननी को चोरे आनी बड़ अपराध करछ भाई राम के विरोध गले ना भाई राम के विरोध गले कौन सी हमर मंगल हब नहीं भाई तेणु सीता को फेराई दियो भाई सीता को फेराई दियो কুম্ভকর্ণ যুদ্ধ সময়ের তু আউ বড় ভাই কু যুক্তি করনা तो ज्येष्ठ भाई को रक्षा करिबा तोर परम कर्तव्य তু যুদ্ধ কু জীবু না নাই ओ भाई तुमे देबे ज्ञान हरई विष को अमृत बोली भाबुछ खाल को समथल बोली भाबुछ अग्नि की पानी बोली भाबुछ ताहेले मु भी ज्ञान हरई तुम प्रस्ताव को समर्थन करछि भाई ज्ञान हरई তু ফেকে যা যুদ্ধ ক্ষেত্রকু ज्ञान हरैबार एकमात्र पंथा हैला मद्यपान मद्यपान दियो भाई मद्यपान करी मु रामक विरोध रे युद्ध यात्रा करी তু যা থাইবু তা মেব ভাই কুম্ভকর্ণ আবে ফরচার গণ আজ্ঞা ভাই কুম্ভকর্ণ কু যা মাগুছি তা দিও বে এটা ভর্তি দিও দেবে না কে দেখছি মানে দেবাটা দেবু যে এ মানছে অধিক সকল হয়ে যেটা এ মানুষ পেট কমাইলা এ মানুষ নাই আগে দেবাটা দেবো আগে আম কে কিনে মিলছি কেনটা মোদি কিনা চাই एते जाडसी এই एते जाडसी এ মানুষ ডরাই ডরাই কাইছি দেখ মাসলি তা পেট এ না খাই ঠিক না বাবু চল ভাই কুম্ভকর্ণ जाओ बे আজ ক্ষেত্র করতে हे प्रभु आज रे कुंभकर्ण होय अग्रसर आम विपक्षे
ନିଶ୍ଚୟ କରିବ ସବର। ତେଣୁ ଆମେ ସମସ୍ତେ ବାନର ସେନା ସହ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବା ଉଚିତ। ହେ ବିଭୀଷଣ, ତୁମ ଗାଥ ସାରରେ କହ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ କେଉଁ ଶକ୍ତି ବଳେ ପରାସ୍ତ ହୋଇପାରିବ? ହେ ପ୍ରଭୁ, କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣକୁ ବଜ୍ର ଶକ୍ତି ବାଣ ଏବଂ ଅର୍ଦ୍ଧଚନ୍ଦ୍ର ବାଣରେ ପରାସ୍ତ କରିପାରିବେ। ତେଣୁ ପ୍ରଥମେ ବଜ୍ର ଶକ୍ତି ବାଣ ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟରେ ଅର୍ଦ୍ଧଚନ୍ଦ୍ର ବାଣକୁ ଆପଣ ନିକ୍ଷେପ କରନ୍ତୁ। ଏହି ତ ଘୋର ଗର୍ଜନରେ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ ଆସିଲାଣି। रे जटाधारी न मानव, मु मोर भाईर प्रतिशोध नेबाक चाहे। तू पर समुद्र लंघी नर बानर से उत्पात करुछु। मो अनुपस्थित रे सिना मो भाई सदर को विनाश करिछु। एणिक म सब करे देखा तोर शक्ति पराक्रम। बेस देखा दो शक्ति पराक्रम। हे मित्र, 3 दिवस युद्धरे नाश कले ध्रुव राक्षस, वज्रमुष्टि, कुंभकर्ण, नरांचक वेदांतक, षडपुत्र सनिध्याक्ष, जुबाक कुंभ निकुंभ आउ इंद्रजित। आज मु संकल्प करी रावण शिर काठी सीता उद्धार करी, किंतु आज को 6 दिन है रावण सह युद्ध करी आमे विफल होइछु। कह बाबू, रावण क्यों शक्ति बड़े विनाश हो पार? बारंबार शिर छेदन कले भी 10 शिर जोड़ी हो जाउछि। हे प्रभु, द्वारात्मा पापी रावण हनुमत आनिथिबा ब्रह्म शक्तिर मरण हब। एहाकु आपण ही प्रयोग करतु। एही तो आजिर युद्धरे पापी रावण असुर बल धरि आसिलानी। समस्ते अस्त्र प्रयोग करी। एही तो
জটাধারী ন মানব মো লঙ্কাপুরে আসি বেশি উৎপাত দেখানা এথর তো মানর সেনা সহ মরিবাকু প্রতীত হয়ে যায় রে পাপি হসুর আজ তো পাপর প্রতিফল ভক্ষিবরে মূর্খ মো প্রিয় সীতাকে চোরে আনি বেশি বড়িবা দেখাউছু কি আজ মু সীতা হরণর প্রতিশোধ নেବାକୁ চাহে এই খনি জমালে দেখিବାକୁ প্রস্তুত হয়ে যায় আরে না তু যেতে সুমরণ তু যেতে প্রতিশোধ নেবি তু সীতা উদ্ধার করে পারিবু না যদি শক্তি বলে প্রতিশোধ নেବାକୁ চাহু তাহলে দেখা দাও শক্তির পরীক্ষা বেশ দেখা দাও শ্রীরাম বিধিলে সর রাবণ শরীরে লঙ্কাপতি সেবাণকে প্রতিরোধ করে লঙ্কাপতি সেবাণকে প্রতিরোধ করে শ্রীরাম বিধিলে সর রাবণ শরীরে লঙ্কাপতি সেবাণকে প্রতিরোধ করে লঙ্কাপতি সেবাণকে প্রতিরোধ করে বাছিরা মতি বেকাণ্ড কাঠিলে রাবণ মুন্ড বাছিরা মতি বেকাণ্ড কাঠিলে রাবণ মুন্ড প্রথমরে রামচন্দ্র সরঘাত কলে লঙ্কাপতি সেবাণকে প্রতিরোধ করে শ্রীরাম বিধিলে সর রাবণ শরীরে লঙ্কাপতি সেবাণকে প্রতিরোধ করে লঙ্কাপতি সেবাণকে প্রতিরোধ করে মুন্ড ছিনি তলে পড়ি পুনর্বার হুয়ে জড়ি মুন্ড ছিনি তলে পড়ি পুনর্বার হুয়ে জড়ি চকিত হইন প্রভু ভাবতি মনরে লঙ্কাপতি সেবাণকে প্রতিরোধ করে লঙ্কাপতি সেবাণকে প্রতিরোধ করে সকল বানর সেনা ভাঙ্গি অসুর গারিমা সকল বানর সেনা ভাঙ্গি অসুর গারিমা হনুমন্ত অঙ্গদ হসুর নাসিলে সকল অসুর সেনা ভূমিরে পড়িলে সকল অসুর সেনা ভূমিরে পড়িলে প্রভু রাম মন্ত্র পড়ি ব্রহ্মাস্ত্র দেলে ছাড়ি প্রভু রাম মন্ত্র পড়িব ব্রহ্মাস্ত্র দেলে ছাড়ি সেবাড়ে রাবণ শির ছেদন করিলে পরম শত্রু রাবণ মরণ দেখিলে পরম শত্রু রাবণ মরণ দেখিলে राम स्थे लंकपति प्राण हराइला
ए हाताणी स्वर्गपुरे तुंदर भी बाजिला स्वर्गपुरे देवगण हरस होइले श्रीराम कशिरे पुष्प अर्पण कले ए हाथ छुड़ी विश्वासी धन्यवान कले प्रभु रामचंद्र पाद नमस्कार कले धरा रखिबा ग्राम वनवास कले सर्वदेव गण जय सख बजाइले हे कपिराजन एही देखंतु आज पापी रावण मृत्यु मुखरे पतित होइछि तुम लागि मो वनवास सफल होइछि मित्र रावण निधन करी मु मोर प्राण प्रिय सीता को पाइछि हे विभीषण तुमे रावणर गुप्त कहानी कहिबारु रावण को विनाश करी मो सीता को पाइछि आज तुमे लंकापति भाबे सिंहासन अलंकृत करबा पड़िबो तुम्हें लंकार राजा सीता को अग्नि परीक्षा करी आमे आम अयोध्या को चली जीवु हे प्रभु मु लंकार राजा बापरे मु आपण साथी रे अयोध्या को आसी प्रभु आपण अयोध्यार राजा रूपे दर्शन करी मु परम शांति पाइबी हे विभीषण तुमे तुमर ज्येष्ठ भाई रावणर पृथ्वी शव को प्रथम दहन करियो एहापरे आम साथी राम अयोध्या को आसीबा आमे जाउछु अशोक माने सीता को उद्धार करी अग्नि परीक्षा करी अयोध्या करी पाठराणी करिबा तबे चलतु सर्वे सीता को अग्नि परीक्षा करी अयोध्या करी पाठराणी करिबा तबे चलतु प्रभु छाड़ी गल भाई मो कथार रखी मृत्यु मुखरे पतित हेल सीता माता को चोराई आनी प्रभु को शत्रु साजिल भाई पृथारे सती मंथदरी को विधवा कल अरे तू थपतिगण अरे चली आस मो भाईर मृत्यु शव को रानी मंथदरी को देखाई दहन करदबा अरे चली आस ए बाबू तुम केने जीवास ना हम क्या क्या होय होय हमर काय आजा आजा राजा का डोगरा क्या है राजा की हां केने गोला आचे ई बड़ तो लाएंगे साइकिल को करी रिसर लाएंगे रिसर लारी बड़ साइकिल को करी पलाला नहीं आएगा ओहो कौन बाट गोला ई बड़ तो बोल लाएंगे ई बासनी आएगा काय डातान गोला साइकिल आ गया ए साइकिल लेते उतरा निवर जाए तेरे ला ना ये उतरा नहीं आएगा ओय ओय बेरे करनी है क्या ओ पैसा को आजा तकलिस की
हाँ अच्छा हमारा बिड़ दिला ना बेरे करने आएगा केंता करू डगरा दुखी बटे तू भी तू माइर ले तो लाचे चलो अच्छा लो जीवा हे काय टाय बाबू आ गया बकरी आसो आ गया रो गए बेटा सा आ गया नेता के थियो गति सब करे એટલે ચાલુ આ ગયા માઉસ લગી ને તો आले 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 पारवास केंता है के ऊंचाई ने एक पारस की नहीं होय ए बाबू ये तर पायले पिला आचेत केंदा ना ये तर बायले बिना आते क्या आचेत आते ओइले केंता तो गाय बोइला पर बोइने बसबे या रोज अरे सगड़ पण पांचरी गेला क्या ए दे हाँ ये ताकर को राड़ी मालक निया आरी सब लोग मिसी कर कांदा ओए ओए एमटी कर बर आ गया हाँ चालो गया जीवा पोते खान नहीं ना कांतु बैलो कांतु आ गया तो हीला करके तो कांतु लोक मन तक मैं पोची आले की कान तक बस जानस की मैं कांद के जाने आई क्या शान दे तो कांद आले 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 हाँ हे पर रेडी हां कांतु आले आले हे राजा हे राजा उठ राजा हे राजा उठ राजा उठ हे राजा उठ राजा उठ गए राजा उठ राजा ए जोका नाही वाटे जोखीला सोंगायरा हे राजा तुम्हें केंता हेलासो हे राजा तुम्हें केंता हेलासो हे लोग आसी तुम्हें राजा दुली देलासो हे लोग आसी तुम्हें राजा दुली देलासो हे राजा तुम्हें केंता हेलासो हे राजा तुम्हें केंता हेलासो रानी माँ के छाड़ी राजा भाटे डुलासो रानी माँ के छाड़ी राजा भाटे डुलासो পরবর্ষে রাজা তুমি কন্যা লাসো ভইলার টুকরা মারি করি আমাকে ভোজি দেলাসো बोरू पीबा इरे लगी बाबू ओहो पीला टोक मिसा नेता नहीं गोटकी नहीं एले आमे आगा तार पिला टकी मारेलु बोलू ओहो ता केंता तो करबस बे बाबू एबे एबे काय करबुता তাকর কোনিয়া মন কেনতা করবাই বে अगर के आमे পরবর্ষে রাজা তুমি কন্যা লাসো ভইলার টুকরা মারি করি আমাকে ভোজি দেলাসো হে রাজা মোর শগ্নি পুন্ডারে হে রাজা মোর শগ্নি পুন্ডারে তোকে গাই গরু মন করবে আছো তোমার ডাক গুন্ডারে তোকে গাই গরু মন করবে আছো তোমার ডাক গুন্ডারে
লাই আনবা কাজি কোড়া টালা তো তীর লাই এত কি তো আই এলে যো এই রানী মন লাগে বিবাহিক না আনিরলা কন্যা কন্তা হ্যাঁ দেবে গো তো কুকুর কুকুরি বলা छोरी अनिरला लोक केनते कायसे गे कोनिया छोरा कोनिया चोराई तुम पर चोरी नहीं है ना हो ए चोरना है ना तका बाटे पूजबा दे एले जो पूज भाई पूजबा है गे आजकल लोग मन जान के ना है एले जो आदले मार दे भाई एक छोरी अनिरला घुस लेने एंती पूरा चला गे चोरी तो आंदा ना तार कल जा पोटा होंड का ठीक चाके सब के अलगे बाटा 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 कर दे एक केंदा करबा थोड़ा ही बस निकलता एबे दुम दुमा मोसराई बे ए काय काय एई पक्षिंदस काय काय तीरिश टंगरला एडा कोड माने 30 टा 30 টাকা তো চোপড়ি रे ला रे बुपा 500 टिंग बना असमा देखि रे बुई मुनाय बिक आले जुए पड़े वाला को बेचबू आल जु थोड़ा ही पता ही टाइम लोग मन तकला